ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रदेश म लोकसभा चुनई के दूसरइया चरण के तहत राजनांदगांव, महासमुंद अउ कांकेर संसदीय क्षेत्र म आज संझा 5 बजे तक औसतन 72 प्रतिशत मतदान दर्ज करे गे हे। मतदान शांतिपूर्ण तरीका ले होइस संपन्न। छत्तीसगढ़ म लोकसभा चुनाव के तीसरइया चरण के तहत होवइया चुनाव ल लेके प्रचार अभियान तेज। भाजपा के वरिष्ठ नेता अउ केंद्रीय गृह मंत्री अमित शाह आज दुरूग लोकसभा क्षेत्र के बेमेतरा म जनसभा ल करिन संबोधित। अउ छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग पीएससी परीक्षा 2021 म होए कथित अनियमितता के जांच सीबीआई डहार ले करे जाही। अब समाचार विस्तार ले। प्रदेश म लोकसभा चुनई के दूसरइया चरण के तहत राजनांदगांव, महासमुंद अउ कांकेर संसदीय क्षेत्र मन म आज मतदान शांतिपूर्ण तरीका ले संपन्न होइस। एखरे संग ए तीनों लोकसभा क्षेत्र मन म तीन महिला समेत 41 उम्मीदवार मन के भाग ईवीएम म कैद होगे। समाचार लिखे जाय तक ए तीनों संसदीय क्षेत्र मन म संझा 5 बजे तक औसतन 72 प्रतिशत मतदान दर्ज करे गे हे। ए अनंतिम आंकड़ा हरय, आखिरी आंकड़ा आना अभी बांचे हे। मिले जानकारी के अनुसार राजनांदगांव संसदीय क्षेत्र म करीबन 72 प्रतिशत, महासमुंद म 71 प्रतिशत अउ कांकेर लोकसभा क्षेत्र म 73.50 प्रतिशत मतदान दर्ज करे गिस। दूसरइया चरण के तहत मतदान बर 6567 मतदान केंद्र बनाए गे रिहिस। एमा 23 मतदान केंद्र ल संवेदनशील अउ 458 केंद्र मन ल अति संवेदनशील घोषित करे गे रिहिस। दूसरइया चरण म स्वतंत्र अउ निष्पक्ष चुनई संपन्न कराए बर सुरक्षा बल के 222 कंपनी तैनात करे गे रिहिस। एखरे संग जम्मो संवेदनशील क्षेत्र मन म सुरक्षा के कड़ा इंतजाम करे गे रिहिस। उहें, 3243 केंद्र मन म वेबकास्टिंग अउ वीडियोग्राफी के व्यवस्था करे गे रिहिस। एखर माध्यम ले निर्वाचन आयोग डहार ले ए केंद्र मन म नजर राखे गिस। दूसरइया चरण म लगभग 33,000 मतदान कर्मी मन के ड्यूटी लगाए गे रिहिस। राजनांदगांव, महासमुंद अउ कांकेर निर्वाचन क्षेत्र म मतदाता मन के कुल संख्या 52,84,938 हरय। एमा 26,05,350 पुरुष, 26,79,528 महिला अउ तृतीय लिंग के 60 मतदाता हवंय। दूसरइया चरण के चुनाव बर तीनों संसदीय क्षेत्र म कुल 330 संगवारी मतदान केंद्र बनाए गे रिहिस, जेकर प्रबंधन महिला चुनाव कर्मचारी अउ सुरक्षा कर्मी मन डहार ले करे गिस। उहें, 117 मतदान केंद्र मन के संचालन युवा मन डहार ले करे गिस। अइसने तीनों लोकसभा क्षेत्र म 120 आदर्श मतदान केंद्र अउ 25 दिव्यांग मतदान केंद्र बनाए गे रिहिस। हरेक केंद्र म मतदाता सहायता बूथ बनाए गे रिहिस, जिहां मौजूद बीएलओ ह मतदाता सूची म उंखर नांव अउ सरल क्रमांक ढूंढे म मदद करिन। एखरे संग एनएसएस, स्काउट गाइड के कैडेट मन मतदान केंद्र म दिव्यांग वरिष्ठ नागरिक मन के मदद करिन। राजनांदगांव, महासमुंद अउ कांकेर लोकसभा क्षेत्र म मतदान खातिर लोगन मन म बड़ उत्साह देखे गिस। बिहनिया ले ही मतदान केंद्र म लोगन मन के लंबा लंबा लाइन देखे गिस। युवा अउ महिला मतदाता मन के संघरा सियान मतदाता घलो घाम के परवाह करे बिना वोट डारे बर मतदान केंद्र पहुंचिन। जादा ले जादा मतदाता मन ल मतदान बर प्रेरित करे के उद्देश्य ले मतदान केंद्र मन ल छत्तीसगढ़ी परंपरा अउ संस्कृति के थीम ऊपर विशेष रूप ले सजाए गे रिहिस। धमतरी के बिलबदर मतदान केंद्र म विशेष पिछड़ी कमार जनजाति के कुछ मतदाता पारंपरिक औजार, तीर धनुष, टुकनी अउ सूपा ल लेके मतदान करे बर पहुंचिन। अइसने कबीरधाम जिला के ओरिया कला मतदान केंद्र म चमरू यादव ह पारंपरिक वेशभूषा म मतदान केंद्र पहुंच के वोट डारिन अउ दूसर ग्रामीण मन ल घलो मतदान बर प्रेरित करिन। उहें, इही जिला के भिंभौरी मतदान केंद्र म दिव्यांग मन ल मतदाता रथ ले मतदान केंद्र लाए गिस अउ मतदान के बाद ओमन ल सुरक्षित घर पहुंचाए गिस। ओती, महासमुंद लोकसभा क्षेत्र म विशेष पिछड़ी कमार जनजाति के युवा मन ल मतदाता मन अपन दुधमुही नोनी के संग पहुंच के मतदान करिस। ए जगह म कई झिन मतदाता मन मतदान के बाद सेल्फी घलो लेन। महासमुंद के कलाबाई स्कूल म बनाए गे मतदान केंद्र म एक दुल्हिन ह बिहाव के नेग जोग के बीच अपन परिजन मन संग वोट डारे बर पहुंचिस। उहें, राजनांदगांव के डोंगरगांव विधानसभा क्षेत्र के खरकटोला गांव म दूल्हा शोभित चंद्रवंशी ह बारात जाए के पहिली मतदान करिस। कांकेर लोकसभा क्षेत्र के विश्रामपुरी रोगाडीह गांव के रहइया भोजराज सोनी ह बारात जाए के पहिली लोकतंत्र के प्रति अपन कर्तव्य के पालन करत पहिली परिवार के संग मतदान करिस। ओखर बाद बारात बर रवाना होइस। अइसने बालोद जिला के गुंडरदेही विकासखंड अंतर्गत कंचादूर म दुर्गेश चंद्राकर पहिली पिता के संग वोट डारे बर मतदान केंद्र पहुंचिस, ओखर बाद बारात बर प्रस्थान करिस। अइसने राजनांदगांव के छुरिया मतदान केंद्र म भगवती यादव बिहाव के नोक-जोक के बीच समय निकाल के मतदान करे बर पहुंचिस। उप मुख्यमंत्री विजय शर्मा कवर्धा स्थित आदर्श मतदान केंद्र आत्मानंद हिंदी माध्यम स्कूल म पहुंच के मतदान करिन। इही बीच, सुरक्षा व्यवस्था ल देखत नक्सल प्रभावित नवागांव अउ बागडोंगरी के मतदान केंद्र मन ल मोरचुल गांव म शिफ्ट करे गे रिहिस, जिहां बनाए गे तीन मतदान केंद्र म 11 गांव के ग्रामीण मतदान करे बर पहुंचिन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। सुनइया मन ल बता दन कि राजनांदगांव, महासमुंद अउ कांकेर लोकसभा क्षेत्र म आज होए मतदान म प्रादेशिक समाचार एकांश डहार ले विशेष कार्यक्रम प्रसारित करे जाही। आकाशवाणी केंद्र रायपुर डहार ले ए विशेष कार्यक्रम ल आज रतिहा 8 बजे ले प्रसारित करे जाही, जेला छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के जम्मो केंद्र एके संघरा रिले करही। छत्तीसगढ़ म लोकसभा चुनाव के तीसरइया चरण के तहत सात ठिन संसदीय सीट म होवइया चुनाव ल लेके प्रचार अभियान चरम म हे। भाजपा के वरिष्ठ नेता अउ केंद्रीय गृह मंत्री अमित शाह आज दुर्ग लोकसभा क्षेत्र के प्रत्याशी विजय बघेल के पक्ष म बेमेतरा म एक जनसभा ल संबोधित करिन। ओमन किहिन कि यदि केंद्र म भाजपा के सरकार बनही, त अवइया 2 साल म छत्तीसगढ़ ले नक्सलवाद ल खतम कर दे जाही। उहें, श्री साय ह कांग्रेस ऊपर तुष्टिकरण के आरोप लगावत किहिन कि तुष्टिकरण के राजनीति अब नइ चलन देबो। ओती, महिला कांग्रेस के राष्ट्रीय अध्यक्ष अलका लांबा आज छत्तीसगढ़ के दौरा म पहुंचिन। ए मौका म ओमन रायपुर स्थित प्रदेश कांग्रेस मुख्यालय म पत्रकार वार्ता ल संबोधित करत भाजपा ऊपर जम के निशाना साधिन। ओमन किहिन कि देश म कहूं कोती भाजपा के लहर नइये। ओमन के 400 पार के झूठ साबित होही। ओमन केंद्र सरकार ऊपर महंगाई अउ बेरोजगारी बढ़ाए के आरोप लगाइन। महिला कांग्रेस अध्यक्ष ह किहिन कि ओमन अपन छत्तीसगढ़ प्रवास के दौरान रायपुर, बिलासपुर, दुरूग अउ कोरबा लोकसभा क्षेत्र के दौरा करहीं। छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग पीएससी परीक्षा 2021 म होए कथित अनियमितता के जांच सीबीआई डहार ले करे जाही। ए संबंध म केंद्र सरकार कोति ले अधिसूचना जारी कर दे गे हे। बता दन कि पीएससी परीक्षा 2021 म राज्य के 12 विभाग मन म 170 पद ऊपर भर्ती बर चयन सूची जारी करे गे रिहिस। चयन सूची जारी होए के बाद बहुत झिन प्रतिभागी मन चयन प्रक्रिया म कथित गड़बड़ी ल लेके शिकायत करे रिहिन। एखरे संग ए मामला म एफआईआर घलो दर्ज करे गे रिहिस। एखर अलावा एंटी करप्शन ब्यूरो, एसीबी, अउ आर्थिक अपराध अन्वेषण ब्यूरो, ईओडब्ल्यू, ह घलो ए मामला म अपराध दर्ज करे रिहिस। सुनइया मन ल बता दन कि प्रादेशिक समाचार एकांश डहार ले समसामयिक विषय म आधारित साप्ताहिक कार्यक्रम बातों बातों में ए बखत देश म अवइया 1 जुलाई ले लागू होवइया तीन ठिन नवा आपराधिक कानून म हिदायतुल्ला नेशनल लॉ यूनिवर्सिटी रायपुर के सहायक प्राध्यापक डॉक्टर परवेश कुमार राजपूत ले लेगे भेंटवार्ता प्रसारित करे जाही। एखर प्रसारण आकाशवाणी केंद्र रायपुर डहार ले काली 27 अप्रैल के बिहनिया 10:30 बजे ले करे जाही। एला छत्तीसगढ़ के जम्मो आकाशवाणी केंद्र एके संघरा रिले करही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रदेश म लोकसभा चुनई के दूसरइया चरण के तहत राजनांदगांव, महासमुंद अउ कांकेर संसदीय क्षेत्र मन म आज संझा 5 बजे तक औसतन 72 प्रतिशत मतदान दर्ज करे गे हे। मतदान शांतिपूर्ण तरीका ले होइस संपन्न। छत्तीसगढ़ म लोकसभा चुनाव के तीसरइया चरण के तहत होवइया चुनाव ल लेके प्रचार अभियान तेज। भाजपा के वरिष्ठ नेता अउ केंद्रीय गृह मंत्री अमित शाह आज दुरूग लोकसभा क्षेत्र के बेमेतरा म जनसभा ल करिन संबोधित अउ छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग पीएससी परीक्षा 2021 म होए कथित अनियमितता के जांच सीबीआई डहार ले करे जाही। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।